नितीनजी राठोडेन वंशेरो दीपक आदिशक्ती जगदंबा परब्रह्म सेवा भायारे कृपाते एक घरेर माई एक दीपस्तंभ आयो। वो निमित्त पाचवीरो कार्यक्रम भगवान सेवा भायारे चरणी अर्पित कररे छा। परब्रह्म सेवा भाया, आदिशक्ती जगदंबा माता, ये बाळान चांदार कोर जसो बढती जावच जो बढाव। मोट बातो जो खरोखर देशेर सेवा करेर सारू हातेर माई बंदूक लेताणी उभो छ, ओरे बी पेक्षा जो खरोखर मोटो कार्य घडावास जो खरोखर वो सच्चिदानंद स्वरूप भगवान सेवा भायान विनंती करा। हे परमेश्वर सेवा भाया, तू एक संत स्वरूप धारण करताणी ये पृथ्वी ऊपर शंकर भगवान आयो आणि तू संत वेताणी ये गोरमाटीन पंथ वतायो आणि ये पंथेती जो खरोखर एक ग्रंथ निर्माण वेगो जेर नाम सेवालाल लीला चरित्र आणि ओरो जो खरोखर अनुबोध लेताणी ए की जो खरोखर वो ग्रंथ हनू कछ की मानव जीवनेर माई मलेरो जर ठिकाण जर विहे, हा, तो एक आणि एक संघ छ, जेर नाम हरिभजन छ। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। महाद्वारा जगदंबा देवी की जय। महान तपोनिधी रामराव बापू की जय। पूजो, पूजो जगदंबा देवी तोर। धुको, धुको, भायारी भवानी। आहो, पूजो, पूजो, जगदंबा देवी। धुको, धुको, भायारी भवानी। आहो, तारी कृपाती हरि हरि ब्रह्मा तप किदे छ, ऋषी मुनी तारे प्रयाते। हे अंत काळते पंत काळ तक जगदंबा खडी छे। पूजो, पूजो जगदंबा। धुको, धुको, भायारी भवानी। आहो, तारी कृपाती। हे हरे हरे ब्रह्मा तप किदे छ, ऋषी मुनी तारे प्रयाते। हे अंत काळते पंत काळ तक जगदंबा खडी। पूजो, पूजो जगदंबा। हे धुको, धुको, भा। हो, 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 महान तपोनिधी परशुराम बापू। सेवादास महाराजेरे मंदिरेते जगदंबारे जो खरोखर बंगलास लगू जायस लगू 360 भजनेर निर्मिती किदो। आणि महान तपोनिधी रामराव बापू एकलो गुणगुण गुणगुण करू कर। हा। जना खोज जो खरोखर हरिभक्त परायण स्वर्गीय देवीदास महाराज श्री कान लगान सांभळे, बापू काई केरो छ, हा। तो बापू ये भजनेर रचना किदो है या। ब्रह्मा विष्णु महेश, हा। तू एक मुनीम बणा मेली छे। हा। विश्वेर जगत निर्माण करेवाळा शक्ती तू छे तुझे। करताणी आपणो प्रेमी सुभाष नाईकजी राठोड, ये बाळारो दादा, येंदुरे तर्फे 101 रुपया सप्रेम भेट देर माई आवछ। धन्यवाद। अंग कछ या, हा। जोच खरोखर तारे कृपाती जोच खरोखर हाई जग पसारो चालरो छ। हा। आणि करताणी तोन ध्यान लगाताणी संतेर वाणी जो छ, हा। ती जोच खरोखर भगवान भजनेमा मलछ। हा, वा। जो खरोखर जत भजन रछ, हा। वत भगवान रछ। हा। येच विश्वासेती हम जो खरोखर तारे नामेरो सत्संग आज घडायचा घडान। ये भस्मासुरेरो। अपघात जगदंबा कडकडाई जात, महिषासुर तो देखन दूत, पुरून नन परगटे राम। बोलो, बोलो, जगदंबा। बोलो, बोलो। महिषासुरेरो अपघात जगदंबा कडकडाई जात, महिषासुर तो देखन दूत, पुरून नन परगटे। पूजो, पूजो। पूजो, पूजो। हे महिषासुर मर्दनी। हा। तार महिमार गुणगान ऋषी मुनी चार वेद थकगे, जो खरोखर शेषशाहीन, जो खरोखर हा सहस्र जीभ वेगी, तरी वर्णन हुये कोनी, वर्णन हुयो। करताणी तार नामेर लीला गावाचा लीला। ए नवविधा भगतीर श्री नवरात्र 78 ऋषीर श्री साई शास्त्र तिन्ही तलेरी रचना तुझ जगदंबाते। पूजो, पूजो जगदंबा। पूजो, पूजो। हे आदिशक्ती, सारी तार कृपा छ। हाव। आणि तार कृपार जो खरोखर आशीर्वादेरो खेळ छ। आणि जना जो खरोखर जना तार आशीर्वाद कृपा हे जावच ने। हा। जना काही न विये। हा। की जो खरोखर तुझ्या कृपेने रे होती, हा, पंगू सिंधू पार, हा, तुझ्या दया दातृत्वाला अंत नाही पार। हे जो खरोखर के हे ईश्वरा, हा, हे परमेश्वरा, हा, हे सच्चिदानंद स्वरूपा। हा। तार मायार वर्णन येनी, तार मायार वर्णन। आणि तू कसो छी? तारे सरीको तूज छी। हा। तोन तुलना करेन दुसरो जो खरोखर उपमा देन शब्द छेनी शब्द। हे ब्रह्मा विष्णु महेश बारे। देवे रचना न्यारे। तन आज धरती थापे। तोन मन जलमो घालो भले। तोन मन जलमे घालो आए। ओ ब्रह्मदेव तो विडो वडायो। ब्रह्मान कन बलायो। संगीत क्रिया लेख लगायो। जनाद धरते दाबे। हंसा जलमे घालो। हे तोन मन जलमे घालो। आजेर त्योहार के कारण आज ब्रह्मसटिका जो खरोखर वो बाळारो संचित लकेन आवच। हा। आज मनेरी वाते कोनी, पूर्व जन्मेती जो खरोखर रीती चाली आरी छ, जो खरोखर की भगवान प्रभु रामचंद्र परमात्मारो जना अवतार हुयो, भगवानेरो अवतार हुयो, सारी देवलोकून आनंद वेगो छ। हा। अयोध्यावासीन आनंद वेरो छ। हा। सुवासिनी जो खरोखर कौशल्या मातान भळेरे सारू जो खरोखर नारळ बदाम टोपरू लेतानी भेटेन आरी छ। हा। एक जगेर दिवेरी छ। हा। जसो सूर्य एक जागे पर थांबगो असोच खरोखर स्थिती छ। हा। जना हुरूप चढो महादेवेन कैलाशेर माई। जना कैलाशेर माई महादेव विचार कररो छ, मै बी बाळार जो खरोखर चेहरा देखेन आऊं, दर्शन लेन आऊं, दर्शन लेन आऊं। आये छ के चेलान काक भुसंडीन सोबत लेलदो छ। चले आरे छ। पण पहारेकरी जो खरोखर खाकी कपडा पेरतानी उभो छ, जाहेर छेनी। कतेरो छे? हा, म हिमालयारो छू। कतेरो छे? हिमालयावर कत जारो छी? बाळार दर्शन लेन जारो। कोनी? परवानगी छेनी। हमारे बाळान नजर लाग जाय। परवानगी छेनी। देखो, महादेव जार जमो कोनी। हा। जना जो खरोखर उ जो नदी छ, वो नदीर माई, सरयू नदीर माई जाताई जो खरोखर ध्यानस्थ बेसगो छे प्रभु रामचंद्र परमात्मा। हा। मन दर्शन द रे, जना जो खरोखर ध्यानच बेटो छ। आणि एवढी खेळ काई वेगो, बाळा, 5 दनेरो बाळा चळलायन लागो छ, जोरेन रोयन लागो छ। बुढा डोकरी प्रभातीन आता कौशल्यान कच, कौशल्या, हा। सारी रात बाळा रोरो छ। हा। हाव नी हा, काई करू, सारी रात रोरो छ। झोळीम घाल, झोळीर माई बी घाली छु। गोदेर माई ल, पनाव परा, सेज कररी छु माता, बाळा काई थांबरो कोनी। जना बुढा डोकरी रेताणी कच, कौशल्या, हा। जो खरोखर बाळान जे करे सारू आरे छ नी, हा। केरी तरी नजर लागी हुई। नजर काढेर सारू केनी तरी बलाव। जना दौंडी दिनच नगरीर माई। जर कोई तरी जो खरोखर नजर काढेवाळो बाबा जर विये, तो नजर काढू नजर। आणि जना जो खरोखर सरयू नदीर माई बेटो, ये महादेव कपडा बदलताणी ओन कच, कतेरो छे? हिमालय पहाडेरो। काई काम करे छे? तपस्या। तोन बाळार नजर काढतू आय, जरूर काढतू आवछ। पछ कुका काई करू पडिये, येर सारू काई चावछ? मन ओ बाळास लगू लेन चालो, बाळास लगू लेन। जे पारेकरी पेले जण हटा रेते, वो पारेकरी दुसरेन हटाताणी करे, तर नजर काढेवाळो बाबा आरो छ। ये जा दो वाट छोडो। आणि जना जो खरोखर कौशल्यारे महालेर माई गे छ महादेव। नतमस्तक वेताणी वो जननीन, वो मातान नमन करत हे या, त्रिभुवनेरो देवता तारे गोदेरे माई छ, ओर दर्शनेन आयो छु। आणि जो खरोखर बेसगो छ जाताणी आसन पट्टी देनाकी बेसेर सारू कौशल्या, बाबा, बाळार नजर काढतू आय? हाव काढू छु या। काई काढू पडिये, काई सामान लागिये? सामान काई लागेनी या। बाळा मारे गोदेम दे, मार गोदेर माई। बाळान गोदेर माई देताणीन महादेव रोयन लागो छ। अरे भगवान, तारे दर्शनेरे सारू मन एक रात तप करणू पडो। आणि राम प्रभु हासेन लागो छ। देखो, कौशल्या मातान आनंद वेगो। काई बाबा केणो, उ स्वतः रोरो छ, मारो बाळा हासेन लागो, मारो बाळा रोरो जो हासेन लागो, हासेन लागो। हाई कृपा। संतेर कृपा रछ। आणि संत जो खरोखर आपणेन जो खरोखर पंथ वतागे छ, जीवनेम तरेरे सारू फक्त एक आणि एक भगवानेर नाम छ, भगवानेर नाम। येरे सारू आपणेन जो खरोखर ये जीवनेर माई आभार। हरिभक्त परायण रामभाऊ महाराज, हा, भजनेर माई केनाके, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो। ई देह मटीरो छ। येरे माई जो खरोखर प्राणपती वसार मेलो छ, जो खरोखर भगवान, वो आपणो सेरो पती छ। अब बाईन तो पती रछ नी। ये पतीर जो खरोखर पूर्ण जो खरोखर अंडरेर माई बाई चालत छ नी। पण आपणो पण कोईतरी पती छ, जेर नाम जगत पिता सेवा भाया छ। आणि वो पतीती चमकन चालेर छ। आणि जर जो खरोखर वो पतीन अवगत जर न किदे, तो आपणो हाई नर जन्म आताई जो खरोखर, काई जो खरोखर साफल्य कोनी हुयो, केवढी आये तो, कसेन आये तो, जेरो पतो काढो कोनी, अस्तित्व जाय करताने। हा, करताने सौभाग्यवती काजल ताई नितिन जी राठोड, ये हमारे बोडीरे सामुती, ये बाळार जो खरोखर जननीरे सामुती, 101 रुपया सप्रेम भेट देर माई आये छ। ओरे साथी साथ अलका सुभाष जी राठोड, हा? हा, हमार भेनेरे सामुती 121 रुपया सप्रेम भेट देर माई आये छ। धन्यवाद। जना जो खरोखर आपणेरो भगवान सेवादास महाराजांन गुणगान करेर छ। संत काई रछ? हा। हानु कचरी भा की जो खरोखर की, वाल्या कोळी सात रान पापेर काकरा भरो। पण जो खरोखर की ओन जो खरोखर राम नामेरी कृपाती जो खरोखर ओरो पूरो पाप बळगो। असो काई जो खरोखर अनंत उदाहरण छ। साधु संतेर जो खरोखर पाप दहन वचे भगवानेर नामेती, भगवानेरे नाम निर्मल नाम जिदम नाथाचे कैलास में, नाम निर्मल नाम जिदम। संत कच खूबी। म मंदिरेम छेनी, म मस्जिदेम छेनी, मोको कहाँ ढूंढते हो बंदे, मैं हूँ तेरे पास में। मोको कहाँ ढूंढते बंदे, मैं बैठा विश्वास में। पछ हाई सेवा भायारे पगेरे कने विश्वास छ, हाई भारी भजन करेती, जोज खरोखर उद्धार वछ। आणि जोज खरोखर जननी आरेचनी सती बरमा, जोज खरोखर बाळान देखेन आई, वंदून काई आवडच? साधू संतेन काई आवडच? आंघोळी, स्नान, पूजा पाती, हेज आवडच देवदास महाराज। जना जोज खरोखर आपण वरे आंगणेर माई, जोज खरोखर वारी जना, एक जोज खरोखर एक आनंद यांचा आहे, असो जोज खरोखर आपण हाई त्योहार करेचा करताने हमारो माऊली, ज्ञानेश्वर माऊली सामती 51 रुपया सप्रेम भेट देर माई आवच। येरे साथी साथ हमारो काका नुरा नाईक जी काका इंदुरी सामती 101 रुपया सप्रेम भेट देर माई आवच। जना जोज खरोखर आपणेन हाई सोच करेर छ, भगवान विश्वासेर माई छ, विश्वासेर माई। हमार भेन अलका सुभाषरावजी राठोड, ये बाळार दादी, इंदुरी तर्फे 101 रुपया सप्रेम भेट देर माई आवच। धन्य जोज खरोखर। सुनीता कैलासजी चव्हाण। हा, छोरार नानी। इंदुरी सामती पण 101 रुपया सप्रेम भेट देर माई आवच। देखो भा, संत कृपा काई रच। हा। एक बामण र। बामणेन छो छोरी पर एक छोरा हुये। बामणेर खूब गरीबाई। खूब गरीबाई बामणेर। दी चार गाम फरणू लाग भिक्षा मांगेरे सारू। बालबच्चा धापताई जर शिल्लक अनाज रेगो तो मा बापेन मळ। बामणेर मुंडे पर छाई पडरी छ। बामणेर पगेम चेपल्या छेनी। कृष्ण भगवान आणि जो खरोखर युधिष्ठिर धर्मराजा दोयेन चले आरे छ, दर्शन लिदो धर्मराजा। बामणेन केरोच, देव बापा, पगेर माई काई छेचा, काई वरतच काई? वरत छेई भाकला। आखीती बोलरो छ, आखीती, मुंडेती न बोलता, मार गरीबाई छ जेती मन पगेम वाना लेणो है। धर्मराजा काढताई जो किलो भरे सोनेर गठडी दे नाको धर्म बामणेन। बामण घर लायो, पूजा किदे दोई जणा येन। कला एकानी ज्यारेर थैली रेती तो ओम घाल देते, दाळेर एकानी डबा रेतो तो ओम घाल देते, एके उतरंडीर हांडी मेल देने। वो दन डाको पडगो। डाको पडगो। खूब मारे आणि हाई किलो भरी सोनेर गठडी झल्लेगे। चार आठ दनेन बामणेर जो खरोखर आरो छ। एक कंबार घडियाळ आवा फोड मेलो, बामणेन हाकारो, अरे हाई झल्ले जो कला एक घडियाळ। लायो। मेल दिनेच बाल बच्चा फोडना के करता कोपरार माई मेल दिने लकडी कन। आणि दुसरा दन जो खरोखर भिक्षा मांगेर गेल, धर्मराजारन जो भगवानेर भेट वेगी छ। बामणेन केरे, अरे भाव उजी लिदोच कोणतीस काई तू वाना पगेर माई? काई करू कला, मारो दुर्दैव मार सोबत। जे दन म तू मन धन दिनो भगवान राजा, वो दन मार घरे पर चोरी वेगी। नाराज वेगो धर्मराजा। वर वर जस खरोखर बटवार माईती एक माणिकेर टकडा काढताई दिनो माणिक। 4 किलो सोन्यात रायेर कला गोयर किंमत सल्ले जो। हा, हा। हमार काकी, मातोश्री, चांगलाबाई नुरा नाईक जाडे, हमारे काकी रे समती, ये बाळार पडनानी रे समती, 201 रुपया सप्रेम भेट देर माई आवच। पूरे गोके गाके देना की आपने। धन्यवाद। जना जो खरोखर आपण सोच करा, साधुरे संगतेर माई काई वच। संत संगत जग साहोर साधू। हे संत संगत जग सार, संत संगत जग साहोर साधू। संत संगत जग सार। जना देखो, माणिक लातानी जो खरोखर मेल दिने, दोई जणा विचारे ती। हमारो भाई देवीदास महाराज रे समती 21 रुपया सप्रेम भेट देर माई आवच, धन्यवाद। माणिक लातानी जो खरोखर मेल दिने छ, उतरंडीर माई दोई जणा विचारे ते। सचिन राठोड, ई बाळार मोटियाडी इंदुरी समती 101 रुपया सप्रेम भेट देर माई आवच, धन्यवाद। दोई जणा विचारे ते मेल दिने। बाईन आराम करनेनी नींद लागीच, पण माटीन आराम कोनी लागरो। येच वेळानं चोर आतानी लेगो तो बापू सोनेर गठडी। बाईन कोनी वठाडो के लागो, आबा असो करो, बामणेर घरेर माई, उतरंडीर माई धन रच करताने, हाई माणिक काढले जाय, मारा अस्तुरी वो जो खरोखर लकडी रे परतीक बाल बच्चा फोडना के कारण घडियाम मेली छ, वो घडियाम ले जातानी घाल दो, लातानी घाल दिनो। रातोणा नींद कोनी लागी ती, परभाती नींद जायला लागीच। राणी वठाड्याच, मालक उठ, पूजार वेळ वेगीच। आणि जो आंघोळी करी स्नान कितलं, पूजार थाळी लेलदो आणि चले गोच पूजानं। मंदिरेर ऊपर मारुती रायार, हा हनुमान, म्हणजे महादेवेर, गणपतीर पूजा करेर सब। बाईन असो वाटो, मालक घडियाला मेलो छ नी। पण येन भरताई लियाव, तावडेर दन छ। जाताई गंगापले जाताई भरन लियाई, बिचारे खकोळना की माणिक रेगो ओवडी। देखो, जना कुकर्म जत खरोखर, की मनक्यार जत खरोखर अधोगतीला ले जावच, जत खरोखर मनक्यार दैव साथ न दिनो तो अशी वात येवच। पण एक दन असो आवगो, उजी भगवानेर धर्मराजार भेट वेगी। जना धर्मराजा धीरे केलागो, बामणेन केलागो, अरे तो उजी वाना लिदोच कोणती पगे मग? कोणती लिदो भा केलागो। हायन हायन वाती हेगे। बस भगवान 2 रुपया दिनो, 2 रुपया। 2 रुपया लेतानी चलो आरो छ। चलो आरो छ गंगार तटेला। पाणे नचले मावेदाना। वत बोय ते मेरो दौड़ साधो। भोई जाळ फेक मेलो। बामण देखरो छ, माछळी तरफडारी छ, माछळी तरफडारी जना बामण वत चले, वा रे, काई पाप कररे छो तम? बामण बुवा, तुम्ही पलीकडेच जर पहा म्हणे, तुम्हाला कनवळा येत असन, पण आमचा वडिलोपार्जित धंदा आहे ना, जसं तुमची भिक्षा मागून तुम्ही लेकरं बाळं की उजवता, तसं आम्ही पूर्ण हे पोट भरणं आमचं या जो धंद्यावर आहे ना, असो कर कला, मार कन 2 रुपया छ, हाई मासळी दे नाक। मार कमडुलेम घाल द, म ले जातानी रांजणेर माई घाल्यो, ओन दाणा जो खरोखर नाख्यो। काई हरकत छेई बा कला। 1.5-10 रुपयाच पण तू बामण छी, 2 रुपयान जो खरोखर लेलदोच मासळी, अन ले यावच कमडुलेर माई। घडी घडी देखच मासळी मरगी छ क जीवत छ करतानी। पण अंग असो जो खरोखर नगरी लागी, जो चोर लुटतानी लेगो तो सोनो, ऊ चोर उंदाळेर माई लिंबेर झाडेर बेसन बीडी पिरो छ, अन बामण वतेन जारो जना विचार किदो, येच बामणेर म घर फोडन लायो छूं। आणि वतरा मी मासळी कमडुलेर साम दिटो तो मासळी वगाडतानी माणिक फेक मेले। माणिक फेक मेले जन जोरेन आनंद वेगो न, जोरेन मारो मळगो, मारो मळगो, मन मळगो। जना वो चोरेन लागो, मन वळख लिदो भा वदन। जातानी पगेर माई पडगो, बामणेन पगेर माई पडगो, कलागो तार गठडी दे नाकू छूं जी मार कने रोई दूं छूं, पण राजान मत के। कना हुई घटना, जना संतेर कृपा हुई, जना जस खरोखर ओर उद्धार वेगो, जना ओर उद्धार। हमारो प्यारो भेनोई गणपत महाराज, जो खरोखर इंदूर संपत्ती 51 रुपया सप्रेम भेट देर माई, धन्यवाद। जना जो खरोखर आपण जीवनेर माई सोच करेर छ, परसराम बापूर जमानेर माई। परसराम बापूर जमानेर माई बी एक जो खरोखर गोपा। जना, हा, जना जो खरोखर ये रुणझुण करती मर्या मान चली आवरे साती देवी चली आव। रुणझुण रुणझुण करती मर्या मा चली आवरे। कायो भेरून माता काई बोल रे साती देवे काई बोल। साती भवानी माता। अरे भीमा केरे आंगणा। रमते रमते माता। अरे भीमा केरे आंगणा। भारी आनंद वेगो तयारी ना। लाई तो ये दबे नारा। ये काळे आवेरून बलाये। याद बीडे लहरा थेनेरा। धरती माता रो देवा। देख घाघरो तेरे तारा। ये स्वर्ग धामेर भवानी। देख लोहारी ओढारी फेरा। आनंद वेगो छ। आतरी आतुर वेगी छ आदिशक्ती जगदंबा की आज जो खरोखर गोरवठेर माय महादेवेर अवतार देताणे जगेर उद्धार करेर छ। ये पृथ्वी उपरेर जो खरोखर जे का रंजले गांजले, त्यासी माने जो आपुले, तेची संत ओळखावा, देव तेथेची जाणावा। असो भगवान विश्वेरो विश्वंभर, जेन जो खरोखर स्वतःरे याडीर हात लागियो तो जो खरोखर निज धामेन चले जाय असो भगवान निर्माण कररी छ, निर्माण। आणि जो खरोखर चिणपटणेती चली आरी छ, चिणपटणेती चली। करताय पूजा राहुलजी पवार, ये छोरार फुपी इंदुरी सामती 51 रुपया सप्रेम भेट देरे माय, धन्यवाद। जना जो खरोखर की आदिशक्ती जगदंबा चली आरी छ साती भवन। रथला ताई जो खरोखर गुप्त स्वरूपेर माई कर नाकी छ। पण दिलेर ऊपर पितांबर छ। पितांबर छ जना तुळजा भवानी रेताणी केरी छ, बाई, आपण जो खरोखर वंदूर बंजारा दरवेश छ, आणि आपण माता धर्मणे दिटी हाय नो नजर फेराय, काही शीतळ छाया छ, कोईतरी जो खरोखरी आता वास वेगो छ देवीरो। आणि दिटी छ बाईयो, हे याडियो, घरेम आव, घरेम भार का हुबी छो? आणि जना जो खरोखर साती भवानी घरेर माई बेसगी छ, माता धर्मणी गुणा देनाकी छ। सोजो, सोजो, वेराळो बाळा सोजो। हे आलो, हे आलो, आलो, बाळा। अकलेर पूजन किदी छ। मातेर ऊपर तलक लगारी छ, अदृश्य तलक, पगेर चंदन कुकुती जो खरोखर पूजा कररी छ। हा। अन केरी छ धरमणा, ये बाळार नाम पाळणा किदो बे। ए या, तमारे बिना कुपाड्या। आदिशक्ती, जो खरोखर, जो योगी छे, खून योगी जाणे। पछ बान घाली रे पालणेमा। पालणेमा। वा भाई वा, भाई वा। तारे खुशीमा 9 मिना 9 दन तू खरोखर ते बाळान वगाई छी। तू खरोखर आदेर मालकीन छी। तू आदिशक्ती छी, तारे गोदेर माई तो खरोखर कैलासी राणा शिव चंद्रमौळी छ। हे जग उधारेन आयो वनमाळी रे, बान घाले। हे पोली ओई माया रे काई केरी छ। भाई वा, भाई वा। हे बाळा, आज पुण्याई कोनी रे बेटा। पाच पिढीची तार बाप दादा। हे पाच पिढीचे दिवो बळते आहे थे। वा, वा, वा। हे करताने लाई घन चाहो हमें। घोर तप ओ भीमा नायकेरो। उपवास जप ओ माता धरमणीरो। भगती लायक चले। तारे जिगरे सिंडाप बेचताई हो। हे बोर जोगाणीरो पोरो देदायो। हे बेसायो दजानी चाले। हे गावडीरी सेवा करतो तुरीचा। हे दुष्काळ पडवत अनाज दिसा। पुरे भारत भूमी पफरेले। लागे रे। भाई वा, भाई वा। हे पापी पाखंडीन करीस चकनाचूर रे, हे बाळान घालीस पाळा। लगू चांदा सुरंग दोरी हे। हे वते लगू नाम तारो अमर हे। हे चार गादी पधाणी वी। हे नदीनेरो पाणी सचत करू। हे रोते रोते लोक आये देवता रे सारू। अरे भया। असे रूप हरीसे जगेमे। हे देवतेरे पालने मायाडी काई केरी। हे जनसेवा करीस जगेरो कैवारी। करताणी नाम सेवालाल देने। आदिशक्ती परब्रह्म सेवादास महाराज फटेकडा वजाळा येते, फटेकडा वजाळा जना जो खरोखर की शेवटेन कछ तू जगेर सेवा करीस करताणी तारो नाम सेवालाल दिये, सेवालाल। करताणी वो आपणे समाजेरो प्राणपती छ, वो जगतगुरु छ, वो जगतगुरु नामेर आपण जो खरोखर की जो खरोखर वने घोकते रिया, वोरे आचरणेर माई रिया, जसो बाई मालकेरे जो खरोखर आज्ञार माई रछ ने, जर जो खरोखर एकेच गामेर माई सगी दी भेने दे मेले छ। पण एवढी भावकी भावकीर माई छ न भांडण वेगे छ। तो वंदूर बाई उन वंदूर अस्तुरी उन जाता, देख तार भेनेती जर बोलीस तो देख पछ घरेम कुण रखाडू। बोलेनी नी भा, सगी भेनेती बोलेनी नी। कहा, ओरे मालकेर आज्ञा रे सारू। जना जो खरोखर आपणेनो मालकेर आज्ञा मरे छो, मालकेर आज्ञा रे माई। पती बिना संसार सुना, पती बिना संसार रे। पती बिना।